وہ آمدرفت اور وہ جو ریل پیل ہوتی ہے، جو رانائیاں ہیں، وہ ختم ہو جاتی ہیں۔ شاید لوگوں کے ذہن میں یہ بات ہے کہ عبادت اور ریاضت جو ہے وہ صرف رمضان مبارک میں ہی کرنا ہے۔ یاد رکھیے گا، رمضان مبارک کے ختم ہونے کے ساتھ فرض روزے جو ہیں وہ مکمل ہوتے ہیں، نماز ختم نہیں ہوتی۔ نماز جو ہے وہ ایسا فرض ہے، روزہ بھی فرض ہے، نماز بھی فرض ہے، حج بھی فرض ہے، نماز بھی فرض ہے، زکوٰۃ بھی فرض ہے، نماز بھی فرض ہے۔ لیکن یہ بات آپ ذہن نشین کر لیں کہ روزہ اتنا بڑا فرض نہیں ہے جتنا بڑا نماز فرض ہے، زکوٰۃ اتنا بڑا فرض نہیں ہے جتنا بڑا نماز فرض ہے، اور حج بھی اتنا بڑا فرض نہیں ہے جتنا بڑا فرض نماز ہے۔ بلکہ فقہاء نے لکھا کہ جس نے حج کیا اور نماز وہاں نہ پڑھی تو اس نے گناہ کبیرہ کیا۔ اس نے کیا کیا؟ گناہ کبیرہ کیا، اور فقہاء نے لکھا کہ اس کا حج جو ہے وہ مردود ہو گیا، کیونکہ اس نے نماز جیسے عظیم فرض کو ترک کر دیا۔ اب آپ دیکھیں کہ حج کتنے کمال ہیں، اس کے فضائل آپ سنتے ہیں، جب موقع آتا ہے آئے گا حج کا موسم پھر اس پہ گفتگو ہوگی کہ یوں بندہ ہو جاتا ہے کہ قیوم ولدت امہ، کہ جس طرح اس کی ماں نے آج ہی اس کو جنا ہے۔ آج یہ فضیلت ہے نا، بڑی بات ہے، بندہ 0 میٹر ہو جاتا ایسا اتنا بڑا کمال کہ کوئی عبادت بدنی ہے، کوئی مالی ہے۔ نماز بدنی عبادت، زکوٰۃ مالی عبادت، حج وہ عظیم عبادت ہے کہ جو بدنی بھی ہے اور مالی بھی ہے۔ اتنی بڑی عبادت ہونے کے باوجود، فرض ہونے کے باوجود بڑا فرض ہے، لیکن باوجود اس کے نماز سے بڑا فرض وہ بھی نہیں۔ کیوں؟ الصلاۃ عماد الدین، نماز دین کا ستون ہے۔ یہ جو ستون ہوتا ہے نا، پلر، یہ سٹیبل کرتا ہے چھت کو۔ اگر وہ ستون گر جائے تو چھت کی سٹیبلٹی ختم، چھت بھی گر گئی۔ تو نماز کو دین کا ستون کہا گیا ہے، پلر آف اسلام۔ کچھ بات آپ کو سمجھ میں آ رہی؟ تو وہ فرض روزے تو اختتام کو پہنچے اس سال کے، لیکن نماز ختم نہیں ہوتی۔ لوگ مسیح دا راہ بھول جاتے ہیں، تھی آپ کیا کر رہے ہو، مسیح دا راہ بھول جاتے ہیں۔ بات نہیں سمجھ آ رہی؟ حالانکہ یہ روٹین بنی پورا مہینہ رب کے در پہ آنے کی، رب کے دروازے پہ گھر میں آنے کی، یہ روٹین بنی۔ اب معمول تو بن جانا چاہیے تھا نا ہمارا، لیکن لمحہ فکریہ ہے، وہ جب معمول نہیں بنتا تو پھر میں کہتا ہوں وہ جانور جو ہے نا، وہ جس کو بیوقوفی کی علامت سمجھا جاتا ہے، اور طنز کے طور پہ آپ انسانوں کے لیے بھی اس کو بول دیتے ہیں گدھا۔ کیوں جی؟ کیا جب بیوقوف ہوگی نا کھوتے آئے جاؤ گدھا کہہ دیتے ہیں آپ۔ لو وہ ایڈا سیاح جے کہ کمہار ہوگا نا، کمہار، وہ ایک باری آپ لوگوں کو شاید اس کی آبزرویشن ہے کہ نہیں ہے، ہونی چاہیے، ابھی بھی اندرون شہر میں اس کی یہ ترتیب چلتی ہے کہ ادھر گھروں میں مٹی وغیرہ چڑھانی ہو نا، کیوں چاچا سلطان ہے نا، وہ کھوتے 100 بجا کھوتے جناب آدھے رہے جی گل، ان کے اوپر وہ بوری مٹی کی لاتے ہیں۔ مالک ایک باری وہ گھر کا راہ بہاندا ہے، ایک باری بہاندا ہے، پھر بھاویں 100 پھیرے بھی لائے وہ بھولدا نہیں۔ تو پھر سیاح ہوا کہ اسی اور گل کو سمجھ آ رہی تمہیں کہ نہیں جی؟ ایک گیڑا لوایا، مالک ایک گیڑا لوا انہوں، اس کے بعد سجے کھبے نہیں ہوتا، بھاویں نال دے گھر کا بوہا کھول نہ ہوئے پھر بھی انہیں غلطی کر دی، یہ وقت ہوتا ہے۔ سیاح ایڈا ہے کہ مالک نے جو راہ بکھایا ہے، جہاں مالک نے در بکھایا ہے وہ در نہیں چھڑنا۔ توجہ ہے، مالک نے 30 دن
ہمیں اپنا در دکھایا، اپنا گھر دکھایا۔ اب انسان عزت تو جبھی تھی نا، بندہ ہونے کا حق تو جبھی تھا نا کہ مالک نے جو در اور گھر دکھا دیا تو پریکٹس ایسی بنتی۔ اس کو تو ایک دن دکھایا، ہمیں 30 دن دکھایا، لیکن ذاتی زندگی میں اس کی جھلک نظر نہ آئی تو لمحہ فکریہ ہے یا نہیں ہے؟ تو سبق سیکھنا چاہیے تھا بھائی، ہمیں کھوتے کو سیکھ لو۔ بات آپ کو سمجھ میں آ رہی ہے کہ نہیں آ رہی؟ اور دیکھیں وہ روٹینیں بن رہی، رات کو روٹینیں بن رہی تھی تراویح کی، دن میں اس کی، لیکن وہ نہیں۔ یہ سلسلہ جو ہے وہ منقطع نہیں ہوتا۔ آپ یہ دیکھیں نا کہ اکثر اب کافی دنوں میں نا ایسے ہوتا ہے کہ کبھی کھانے لگتے ہیں تو یوں لگتا ہے کہ جیسے روزہ ہے نا، کافی دیر چلتا ہے۔ کیوں انج ہوتا ہے؟ کیونکہ اندر کی پریکٹس ہو گئی ہے، اندر کی ہوگی مقابلہ لگ جاتا، نہیں وہ تو روزہ کوئی نہیں، کھول کر چلو جی، پریکٹس ہو گئی نا۔ اچھا اندر لگتا من گیا ہے، ساڈا باہر والا نہیں منتا، کیوں جی؟ کہ تو پتا بندہ مومن کدوں ہوتا ہے؟ وہ بھائی جہاں اندر کچھ ہور ہوئے باہر کچھ ہور ہوئے، اتوں لا الہ وچوں ہور صلاح، اتوں میاں تسبیح تو وچوں میاں تسبیح، جب دونوں کنڈیشنز جو ہیں وہ ڈفرینٹ ہوں، ظاہر ہو باطن ہو، باہر مطلب ہو رہے اندروں ہو رہے، وہ تو منافق ہوتا ہے۔ تو اسی منافق تو نہیں بننا، اسی تو بندہ مومن بننا ہے۔ تو مومن کیا ہے؟ جنہیں ظاہر بھی ایک ہوئے باطن بھی ایک ہوئے۔ وہ صحابہ کرام رضوان اللہ تعالی مجمعین کا نتیجہ پتہ کیا تھا؟ جب رمضان المبارک گزر جاتا نا تو 6 مہینے تک، رمضان کے بعد کتنے مہینے تک؟ 6 ماہ تک وہ دعائیں کرتے رہتے تھے، یا اللہ ہماری رمضان المبارک میں جو روزے رکھے، جو عبادات کی، جو تلاوت کی، جو ذکر اذکار کیا، مولا اپنی بارگاہ میں قبول فرمانا۔ 6 ماہ تک یہ دعا کرتے رہتے تھے۔ پتہ چلا صحابہ کرام رضوان اللہ تعالی مجمعین اس بات کو بخوبی جانتے تھے کہ جو کچھ رمضان میں ہوا ہے نا یہ کوئی چھوٹی موٹی بات نہیں، اس لیے ایک دن دعا نہیں کرتے تھے، 2 دن نہیں، ہفتہ نہیں، مہینہ نہیں، 6 مہینے تیری دعا، یا اللہ رمضان المبارک دی عبادات نو اپنی بارگاہ قبولیت دی معراج عطا فرما۔ کہ اسی عید و فوراً بعد مسیح تیری پڑھ دے۔ کچھ بات آپ کو سمجھ میں آ رہی کہ نہیں آ رہی؟ بھائی سرکار سے پوچھا گیا نا کہ بھئی 73 فرقے ہیں تو فرمایا 72 باطل ایک حق پہ، سنیے نا تیسرا بات، 72 باطل ایک حق۔ تو حضرات صحابہ نے استفسار کیا، یا رسول اللہ وہ حق پر کون سا ہے ایک فرقہ، کیا نشانی، کیا اس کی سمٹم ہے، کیا علامت ہے، کس طرح پتا چلے گا کون حق پہ ہے؟ کیونکہ تو سارے کہتے ہیں کتنے فرقے بڑے نے، سارے نہیں کہتے اسی حق دے ادھر آؤ جی، اسی حق دے ادھر آؤ جی، سجے والا آندا ادھر آؤ جی، کھبے والا آندا ادھر آؤ جی، ہاتھ اتنے بننے والا ادھر آؤ جی، اتنے بننے والا تھی ادھر آؤ جی، جب اتنے بننا اتنے بندہ انج کرتا ہوگا تو ادھر آؤ جی، اسی بھی ٹھیک حق دے ہاں، انج گل ہے۔ تو صحابہ تو قربان جاوا انہوں پوچھ ہی لیا، سرکار ذرا دستے دیو کیونکہ رب بھی حق ہے، تسی بھی حق ہو، جڑا قرآن لے آئے وہ بھی حق ہے، جڑا دین ہے وہ بھی دین الحق ہے، تو جڑا فرقہ جڑا تسی کہندے ہو ٹھیک ہے وہ بھی حق ہے، تو سرکار دستے دیو نا وہ حق دی نشانی کی دی ہے۔ اللہ یا رسول اللہ وہ حق میں جو ہے اس کی نشانی کیا ہے، اس کی علامت کیا ہے؟ تو آمنہ کے لال، حسین کے نانا جان، صدیق کے یاردار، حبیب کردگار، احمد مختار، امت کے غمخار اور نبیوں کے سردار نے فرمایا ما انا علیہ واصحابی، جس رستے پہ میں ہوں کہ میرے یار نے وہ حق کے لو، حضور دے یار ایڈے حق نے، توجہ ہے حضور دے یار صحابہ اکبار حزب اللہ اللہ دی جماعت ایڈی حق کے، ایڈی حق کے جس رستے میں چلے نا تے آمنہ تو لال آندا اور رستہ بھی حق کے،
नहीं समझ आ रही तो और रास्ता की है, और रास्ता की है कोई हक के बाकी भक भक के। सुभान अल्लाह। और रमजान मुबारक तो बाद पहला जुम्मा, सुभान अल्लाह। ईद तो बाद फिर जुम्मा, वो भी फिर ईद, सुभान अल्लाह। ਤੁਹਾਨੂੰ ਤੇ ਇਦਾਂ ਦੀ ਥੋੜੀ ਨਹੀਂ ਆਮਨਾ ਦੇ ਨਾਲ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੈਣੀ ਈਦ ਮੁੱਕ ਗਈ ਟਰੂ ਮਰੂ ਮਰੂ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੁਸੀਂ ਮਰੂ ਮਰੂ ਕਰਨਾ ਹੈ ਨਾ ਨਾ ਜੁਮਾ ਆ ਗਿਆ ਇਮਾਮੁਲ ਅੰਬਿਆ ਹੋਣਾ ਯੌਮੁਲ ਜੁਮਆ ਤੇ ਈਦ ਜੁਮੇ ਦਾ ਦਿਨ ਵੀ ਮੇਰੇ دیਵਾਨੇ ਨੇ ਈਦ ਦਾ ਦਿਨ ਹੈ ਸਮਝਿਆ ਹੈ अच्छा सिर्फ ईद का दिन नहीं चुप हो जरा फरमाया जुमे का दिन जरा मेरी उम्मत के मस्कीना का हज बोलो 15 लाख ला के सुभान अल्लाह के लिए 14 लाख ला के 1 गिलास 20 गिलास धक्के वखरे मैं टेंशन ना ला बस दिल मदीना कर दिल काबा कर काबे ते मदीना दोवें झुकना नहीं ठावां दे फर्क किन्ना है काबे ते सिर झुकदे ने मदीने च दिल झुकदे ने आमना दे लाल दे फरमान आली शान दी रोशनी च अज तुहाडा हज भी है अज तुहाडी ईद भी है हालांकि जिदन हज होवे उदन ईद नहीं होंदी ईद हज तो बाद होंदी है गरीबां दी मौज ला के जेड़े उत्थे अपना 15 लाख ला के उन्हां दी एक दिन ईद नहीं समझ आ रही एक दिन हज पहले हज करो मरो फिर तुहाडी ईद तू इत्थे तड़प फड़क दिल च रखना ते मसीते वजू करके बह फरमाया अज भी तेरा इत्थे ही है ते ईद भी तेरी अज ही है पता नहीं किहड़े चक्करां च बैठे हो सुभान अल्लाह तुसीं इंज नहीं कहंदे कि जिवें कणक दा रेट टोए जा रहा कणक थल्ले आ रही है हाँ रेट थल्ले आ रहा है भाई ना सुभान अल्लाह कोई शह सोच के सुभान अल्लाह कह दिया करो अज तुहाडी बुढ़ी तुहाडे दुआले नहीं हुई कह दो सुभान अल्लाह अज बाल ने खर्चा नहीं मंगया कि सोच के कह दिया करो सुभान अल्लाह कोई बेईमान बद अकीदा राज टकरिया नहीं कह दो सुभान अल्लाह अज गली दे नुक्कड़ ते ठुग्गा नहीं लगा सुभान अल्लाह अज कोई मकरूह चेहरा नजर नहीं आया सुभान अल्लाह अज अल्लाह दा बंदा अल्लाह दे घर वड़न तो पहले ही मिल गया सुभान अल्लाह मेरी गल समझ नहीं आती ना करो सुभान अल्लाह मैं कदों आना कि मेरी गल्लां ते करो मेरियां ते गल्लां है ही नहीं मां ना अली व साहबी मेरी गल है ए उस आमना दे लाल दी गल है जिहदी जुबान ते रब सोना गल करदा है ये जुमला है नहीं गल सारी सरकार दी है नहीं समझ नहीं गल सारी सरकार दी रब दी गल वखरी ओ कुरान रसूल दी गल वखरी ओ हदीस फिर भी गल सारी सरकार दी क्यों क्यों कुरान भी जो सुनेगा ना ते आमना दे लाल दी जुबान तो ही सुनेगा ओदा फरमान भी सुनेगा ते ओदी जुबान तो सुनेगा तां गल सारी सरकार दी है तो सहाबा भी अबू सरकार की गल करते सन मैंने रसूलुल्लाह को फरमाते हुए सुना समीअतु रसूलुल्लाह मैंने रसूलुल्लाह को फरमाते हुए सुना पहले वो दसते ने मैं सुना उन्होंने सुन पहले उन्होंने दसना है कि मैंने रसूलुल्लाह से सुना हूं तू भी ध्यान सुन कि मैं अपने को नहीं कह रहा सोने के को सुन के कह रहा सुभान अल्लाह माशाअल्लाह जी ना जरा छल मारते रहा करो तुहाडी मेहरबानी तुसीं दसो इस तो इलावा मैं तुहानूं कदी कुछ कहा होवे नहीं दसो आपस च बैठे हाँ ओए आपस च बैठे स्पीकर बंद कर देना कदी कोई तुहानूं गल कीती होवे सुभान अल्लाह तो इलावा दसो ना ते घर जाके पुछ लेना किसी नूं कि इहदे च फायदा किहदा बड़ी बदकिस्मत इंसान है कि जो किसी के कहने से भी अपने फायदे का काम ना करे अपने फायदे का तो जानवर भी काम करता है उन्होंने भी पता गंदी थां ते नहीं पैना पूछल मार के बहता है तो फायदे का काम करता उनको कहता हेलो डॉगी क्लीन दैट बिफोर सिटिंग बवी बाद चो पहले पूंजा फेर नहीं उन्होंने पता है क्यों वो फायदा है नहीं समझ आ रही तो जो कोई कहे
कोई कहे वो रोटी खा ला, वो सरदाई पी ला, लस्सी पी ला, दही खा ला, तेन ठंड पवे तेनों। हाँ ते कोई कहे फिर भी नहीं पता, आप नूं पता होना चाहिए मैं दही खावा, मैं लस्सी पिया, मैं पराठे खावा। ते जे कोई कहे खा खा खा, किड्डा तुहाडा मौसम है, किड्डी हुण तुहाडी फिकर है कि इहदी सेहत डाउन ना हो जाए। ते मैं तुहाडी इह सेहत नहीं ना बना रहा जिहड़ी पराठे नाल बनदी है, वो ते जिस्म दी सेहत है। मैं अल्लाह अल्लाह करा रहा, तेरी रूह दी सेहत बना रहा। जिस्म किसी काम का नहीं, जिहड़ा मर्जी मोटा कर ले, जब तक रूह इहदे विच नहीं। रूह विच ते तां ही काम कर रहे हैं ना। नहीं बोलते तुसीं हैं? जिस्म जिड्डा मर्जी भावें शाहिया पहलवान है, रूह निकल गई, डोले भी उथे, पिनियां भी उथे, थाइयां भी उथे, चांपा भी उथे ही। क्यों अलामा साहब इंज ही गल है, इंज ही है ना। जिस्म बनाया सारी उम्र बनाउण ते लाई ओनू, सारी उम्र किहदे ते लाई है? ओनू बनाउण ते लाई है। ते जे रूह दी ना बनी, निकल गई चुप करके, क्यों ते लग थल्ले। ते जिस्म नूं फिर स्टेबल किहने कीता है? इहनूं टोरी कौन रखदा है? इहनूं टका कौन रहा है? इहनूं समझा कौन रहा है? इहनूं सुना कौन रहा है? इहनूं बुला कौन रहा है? इहनूं चला कौन रहा है? रूह। ते फिर सैट ओनूं करना नहीं, चला रही है। जिस्म काम कर रहा है, रूह करवा रही है। ते फैक्ट्री वाले तुहानूं इन्हां ते पता है कि काम करने वाले की तनख्वाह इन्नी नहीं होती जिन्नी सुपरवाइजर काम कराने वाले दी होती है। मेरा ख्याल है एडी कोई गल तो समझ आती होनी है। मैं बड़ा सोची पिया होना सा कि मजदूर की 32,000 है, तो जो पिछे हथ बन के खड़ोगे तो गेड़े कटी जाता है 70-80,000 है। वो फिर मैं सोचा एक दिन बह गए, मैं क्या नहीं ये ज्यादा ही होनी चाहिए। मैं क्या वेला वो काम कर रहे हैं, अलकान होए ने, पसीना उन्होंने आ रहा है, चहलकदमी कर रहा है। तो फिर मैं छेती समझ आ गई, शुक्र अल्लाह का, समझ मैं छेती आ जाती है। तुहानू यही है ना, छेती समझ जाओ। मैं तो मैं पता लगा भी काम करना ठीक है, मेहनत है, काम कराना उदों औखा काम है। इन्ने बंदियां कोल काम कराए उत्ते रिपोर्ट देनी, ते जिहड़ा काम कराउण वाला हुंदा ना उनकी वैल्यू ज्यादा होती। काम करते जिस्म करता काम कराउंदी है रूह, ते वैल्यू रूह की बहुती। तो फिर रूह की गला की है अल्लाह अल्लाह। पूछा या साधुओं का अगर रूह सुनिया तो पूछते ने रूह की कुल रूह मिन अमर रब्बी, इन्होंने कह दे रूह अमर रब्बी है, रूह अमर रब्बी है। तो सुभान अल्लाह कह के अमर रब्बी सेट करना, अताए रब्बी फिर देख लांगे, कोई मसला नहीं। इस वक्त करके जरा करूँ सो कह के इंशाल्लाह जो तुम मैं बारे कहना ना, मैं 2 गल्लां होर सुना देंगे तो चंगियां नहीं। ठोका ठाकी नालों की ख्याल है कि आदि हो गए ठोका ठाकी दे हैं? अल्लाह अकबर कबीर। तो मैं जी कर रहा था कि सुने सुने हो गए घर, तो खोटा नंबर लै गया जिन्हों घर एक बार विखाया कुमार ने, तो फिर 100 गेड़े भी उन्हें लाए। ओए अच्छा मैं देखिया, तुम पता नहीं देखिया कि नहीं देखिया कि भाई उत्ते जाना ना पौड़ियों तो खोटे पौड़ियों बिटी लैके जाने तकिया, ठीक है जी। अच्छा सामने कमरे होंगे बरांडा, वो एक बार विखाया मालक ने कि तू पौड़ी चढ़ के उत्ते जाना है। वो भावें थक भी जाए, उन्हें पौड़ियों च खलोते भी देखिया है, लेकिन वो थक के गलत जगह नहीं बढ़िया। जो मालिक ने विखाया उधर ही बढ़िया, भाई उधर बढ़ जाए गलती नाल, फिर आके आपे सेट करेगा, उदों तक साह निकल जाएगा। ना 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 ना, मालिक ने विखाया कि तू कोठे पे चढ़ना है, कि उन्हें 100 देने भी लाने ने तो कोठे पे लाने ने। और तू तो अशरफुल मखलूकात है, 30 दिन रब ने तेनों अपना दर विखाया, अपना घर विखाया, और तू क्यों नहीं गेड़े लांदा? अशरफुल मखलूकात कहलाना सौखा है। हाँ, लोगों को समझाना कि मैं अशरफुल मखलूकात हूं ये औखा है। ये रूटीन रखनी है, रोजे खत्म हुए नहीं, वो भी फर्ज। नमाज खत्म है, नमाज खत्म है, नमाज खत्म है। रब फरमाता वअबुद रब्बका हत्ता यातियकल यकीन, अपने परवरदिगार की इबादत कर जब तक तेनू मौत ना आ जाए। यानी मौत के आने तक रब की इबादत कर। तू चंद वेखण तक बस कर रहे हैं। रब पे आंदा है कि इबादत करनी है मौत आने तक।
ਤੇ ਅਸੀਂ ਸ਼ਵਾਲ ਦਾ ਚਾਨਣ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ है तो ਅਸੀਂ अपने चंद चढ़ाने शुरू कर छड़ने। लम्हा फिक्री है ना, देखो ना हमारे बुजुर्गों का क्या वतीरा था। हजरत सईद बिन मुसय्यब रज़ी अल्लाह तआला अन्हु ये ताबई हैं और सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु के शागिर्द है। आप फरमाते हैं 50 साल, कितने जी 50 साल मैंने तकबीरे ऊला के साथ नमाज अदा की। गल समझ आ रही? तकबीर ऊला समझ गए ना, पहली तकबीर ना 50 साल के अंदर मैं नमाज पढ़ी है। फिर फरमाते हैं उसके बाद 30 साल एक दिन भी ऐसा नहीं गुजरा कि अजान हो रही हो और मैं घर में बैठा हुआ हूं। फरमाते थे अजान हो रही होती थी, मैं रब के घर में सुन रहा होता था। सईद बिन मुसय्यब रज़ी अल्लाह तआला अन्हु, ये उनके तरीके। अब हजरत देखें ख्वाजा हसन बसरी रहमतुल्लाह तआला, तो किसी ने पूछा कि सरकार कैसे पता चलेगा कि नेकी रब की बारगाह में कबूलियत की मेराज को पहुंच गई? क्या पूछा जी? बोलो बोलो, क्या पूछा की जी? रब की बारगाह च कबूल हो गई है, किवें पता लगेगा? है जी, सवाल टैट है ना। आपने फरमाया कि जब नेकी करने वाला नेकी करता है ना, तो नेकी करने के बाद उसी तरह की नेकी करने के लिए अगर उसके दिल में तलब आ गई, समझो पिछली नेकी कबूल हो गई। जो नेकी की वही नेकी करने की दोबारा तलब पैदा हो गई। तो क्या मतलब? आप फरमाना ये चाहते हैं कि तूने नमाज पढ़ी, अब तुझे तलब है कि अगली नमाज कब आएगी। कोई बात समझ आ रही कि नहीं? जुम्मा पढ़े हूं असर कदों होगी, तलब आ गई, समझ रहा तेरा जुम्मा कबूल हो गया। क्योंकि ये कबूल हुआ तो तभी रब ने फिर उसको तौफीक दी कि अगला कबूल हो गया, नवे भी तैयारी कर। बात को समझ आ रही है आपको? नहीं आ रही? हाँ, इस वास्ते करके ये अपनी क्षमा कबूल करनी है तो उसको अगली करनी है, उस तो अगली की इबादत तो एडी जरूरी है। देखो ना क्या बात है, इबादत करना तो दूर की गल है। देखो ना जरा एक नमाज है मसला, शायद तुम आगे भी सुने हो, एक नमाज तो पढ़ता है, अगले नमाज के इंतजार करता है कदों आए, कदों हाजी यूसुफ आवे बांग दवे, कदों नासर शरीफी बांग दवे, कदों चंद पीर साहब जमात नहीं मुसल्ले दे आउण। की लगी है तांग लगी, की लगी तांग ओनू जरा तड़प फड़ गई, कदों आवे पढ़े तां ही चैन ओनू आना है। ते सिर्फ वेट कीता उन्हें, की कीता? कुछ नहीं कीता, दोवां नमाज़ां दरमियान कुछ नहीं कीता, वेट कीता। अक्सर बंदियां दा वेट जिहड़ा वो ज़ाया ही हो जाता है। वे रब दी याद विच जिहड़ा वेट भी करदा ना, फरमाया तैनूं वेटिंग टाइम जिहड़ा ना ये चार्जिंग लैंदे ना वेटिंग टाइम दी ऊपर क्रीम वाले, हाँ वो जे टाइम लैन ते तुहाडे कोल टाइम ते पैसे लैन, टाइम लाण ते पैसे लैन, वेटिंग चार्जर जी मैं तुहाडे बूहे दे बाहर खलोता रहना 5 मिनट या 10 मिनट होंदे ने, उस तो उत्ते जिहड़ा टाइम है मजीद अशरफी वो की वेटिंग चार्जेस होंदे ने ना, वो होंदे ने ना। गड्डी वाला खलोने 10 मिनट तो उत्ते ਉਹਨੂੰ ਵੇਟਿੰਗ ਚਾਰजेस ਲੱਭਣ ਤੇ ਜਿਹੜਾ ਸਾਰੀ ਕਾਇਨਾਤ ਨੂੰ ਖਵਾ ਰਿਹਾ ਹੈ ਤੂੰ ਉਹਦੇ ਅੱਗੇ ਸਿਰ ਝੁਕਾਉਣ ਲਈ ਵੇਟ ਕਰੇ, ਤੈਨੂੰ ਵੇਟਿੰਗ ਚਾਰਜ ਨਾ ਦਵੇ। ਉਹ ਵੇਟਿੰਗ ਚਾਰਜ ਕੀ ਹੈ? ਫਰਮਾਇਆ ਪੂਰਾ ਵੇਟਿੰਗ ਟਾਈਮ ਉਹਦੇ ਨੂੰ ਇਬਾਦਤ ਲਿਖਿਆ ਜਾਏਗਾ। वाबुद रब्बक हत्ता यातियकल यकीन, मौत आने तक अल्लाह की क्या करो जी? इबादत करो। मौत आने तक, सानू मौत तो पहले मौत पे आ जाती है, मौत आने तक की जी, मौत आने तक। अल्लाहु अकबर कबीरा वल्हम्दुलिल्लाहि कसीरा। देखो ना हजरत सरकार ने ना एक सहाबी का जिक्र फरमाते हो क्या फरमाया कि अब्दुल्ला ना बंदा चंगा है, अब्दुल्ला बंदा चंगा है जे तहज्जुद दी नमाज पढ़े, जे तहज्जुद दी, हालांकि फर्ज नहीं, फर्ज है आका करीम ते फर्ज है, साडे ते फर्ज है पढ़ लो तो सवाब ना पढ़ो गुनाह नहीं, लेकिन आका करीम इबादत दा शौक दिला रहे ने, शौक दिला रहे ने, तरगीब दिला रहे ने। बंदा चंगा है जो तहज्जुद दी नमाज पढ़े थे,
ਤੁਹਾਨੂੰ ਸਮਝ ਆ ਰਹੀ ਕਿ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਹੈ? ਤੇ ਮੈਂ ਇਹ ਦੂਜੀ ਨਮਾਜ਼, ਅਸੀਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਜ਼ਾਫੀ ਨਮਾਜ਼, ਉਹ ਕੈਸੀ ਨਮਾਜ਼ ਹੋਣੀ ਯਾਰ, ਤੁਸੀਂ ਆਪੇ ਹਿਸਾਬ ਲਾਓ ਨਾ। ਉਹ ਕਿਸੇ ਦੇ ਫਰਜ਼ ਨਹੀਂ, ਆਮਨਾ ਦੇ ਲਾਲ ਦੇ ਫਰਜ਼ ਹੈ। ਇਹ ਮੌਲਵੀ ਫਿਰ ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਮਿਸਲ ਬਣਦਾ ਹੈ, ਉਹ ਤੇਰੀਆਂ 5 ਹੀ ਫਰਜ਼ ਨੇ, ਬਾਕੀ ਸੁਣਦੇ ਹੀ ਨੇ। ਗੱਲ ਕੋ ਸਮਝ ਆ ਰਹੀ ਕਿ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ? ਆਮਨਾ ਦੀ ਲਾਲ ਜਿਹਦੀ ਅਦਾ ਸੁਨਨਤ ਹੈ ਨਾ, ਉਹਦੇ ਤੇ ਨਮਾਜ਼ ਤਹज्जुद फर्ज है। पहले तो मौलवी अपने तो फर्ज करके वहां ना, फर्ज से रब भी करता है, फर्ज भी रब भी करता है, तो फजल भी रब भी करता है। हाँ, ये फजल किया अपने महबूब ते, वो गल को समझ आ रही कि नहीं आ रही? और देखो जो नबी ने फजल किया ना, साडे ते की कीता दस दिया, सुभान अल्लाह कहो। आहो गल सुभान अल्लाह, बस एक सुभान अल्लाह कहो तो गल सुनो। जरा बंदा नीयत करके सोवे ना, तो मैं तहज्जुद नमाज पढ़नी उठ के की जी, नीयत करके एडा बच गया नमाज तहज्जुद दा। दूजी किसी नमाज के बारे नहीं फरमाया। हाँ हाँ, तहज्जुद की नमाज जिन्हें नीयत की थी कि मैं पढ़ांगा, अख नहीं खुली, अल्लाह पाक फरिश्तियां नूं हुक्म देंदा है कि इहदे नूं तहज्जुद की नमाज लिख दो, ते जेड़ा सुत्ता रहा ना सोण दा टाइम इहदे नूं सदका लिख दो। वो की नमाज होनी है कि जी नीयत छोड़े, नीयतुल मुमिनी खैरुम मिन अमलिही, मोमिन की नीयत उसके अमल से बेहतर है। और जिस नमाज की नीयत का एडा कमाल है, और जेड़ा पढ़ देना होना है वो कितना बाकमाल होना है। लेकिन नीयत खालस होनी चाहिए है, नहीं नीयत को उठना तो मैं है नहीं, चल नीयत कर ली ना, नीयत च खोट नहीं होनी, क्योंकि वो लीमू की जाते सुदूर है, उन्हें पता है एदा इरादा खिंचदा है, अज़्म करना है, अज़्म दिल जज़्म करना है, पक्का इरादा। फिर बात घाटा हो जाए तो फिर मतलब नीयत करके सो जाओ, उठना तो होगा नहीं, चल नीयत कर ली है, तेरी नीयत दसदी भी तू किवें दी नीयत कर रहे हैं। नहीं समझ आ रही? इन्नमल अमालु बिन्नियात, अमाल का दारोमदार किस पे है? न सूरत बुरी न सीरत बुरी, बुरा है वो जिसकी नीयत बुरी। नीयत बुरी हो तो हैवानियत, शैतानियत, सही हो तो इंसान नियत, सारे की नीयत है। नहीं और नहीं फरमाया, हैवानियत, शैतानियत, इंसान नियत, नीयत सेट करनी फिर ही इंसानियत है, वरना हैवानियत भी पई है तो शैतानियत भी पई है। अल्लाह अकबर कबीरा वल्हम्दुलिल्लाह, तो तरगीब दिलाई, अल्लाह अकबर कबीरा वल्हम्दुलिल्लाह कसीरा। देखे एक ना नौकर सी खादम के अपने मालक ने जावे कीते, तो मालक दुनियादार अपने आप समझे कि मैंने लोड़ ही कोई नहीं चुकन चुकन दी किते, वो जा रहे ना, तो नौकर जो 3-4 दिन हो गए उन्होंने सफर थे ना, तो आसान हो गई, की हो गई, उन्हें मालक नूं कहा कि मालका मैनू इजाजत दवे, ते वड्डे मालक का बुलावा आया, मैं हाजरी ना लवावां, सुभान अल्लाह जी करो। मालक नूं कहा वड्डे मालक का बुलावा आया, मालके हकीकी दा, लेट मी गो, मैनू जान दे, 4 दिन हो गया मेरे तो सवार हुए हैं, तो मैं चला जावां। ओ क्या मौत च सी, उन्हें कहा ठीक है, जाके छेती आवी, की गया जाते, बोलो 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 जाते, फिर बोलो जाते, फिर बोलो जाते, फिर बोलो जाते। रब भी करनी ऐसी कि भाई वो जो गया ना मसीते, उदों सिर्फ मुअज्जिन ही सी उत्थे मस्जिद च, सिर्फ मजबूरी होती, मुअज्जिन दी मजबूरी होती है ना, तुहाडी किहड़ा मजबूरी है, मुअज्जिन सी। ये गया उदों, फिर बंदे इकट्ठे होए, फिर किसी जमात हुई, वो सारे हुण एक एक करके निकल रहे हैं, ये जे फिर ही उत्थे की जी, उत्थे शायद तो सेंज होवे कि अगे 4 दिन बाद छुट्टी लभी है, अगों फिर ना फिर चलो मैं, क्योंकि ये रब के घर च कुछ करो ना, ये सुकून बड़ा होंगे जो कभी चेक करके देखना। मौला अली का फरमान भुल गए, वो फरमाते हैं कि मैं
इतना जन्नत में बैठने से खुश नहीं होता जितना कि मैं रब के घर मस्जिद में बैठ के खुश होता हूँ। ਹੁਣ ਗੱਲ ਲੰਬੀ ਹੋ ਜਾਣੀ है तो मौला नहीं तक टप गया तो तुम दसांगा गल किवें हैगी है। मैं इतना कभी जन्नत में बैठ के खुश नहीं होया जिन्ना रब दे घर बह के खुश होना। समझ आ गई? हाँ, बह के ऐ नहीं कि नमाज पढ़ के, बह के। जिथे बहन का एडा स्वाद है उत्थे खलोण का किड्डा स्वाद है, जिथे खलोण का एडा स्वाद है उत्ते थल्ले होण का किड्डा स्वाद है। ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਸਵਾਦ ਕਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ, ਤੁਸੀਂ ਸਮਝੋ ਕੁੜੀਆਂ 'ਚ ਸਵਾਦ ਹੈ। ਨਾ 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 ਗੱਲ ਦੂਰ ਨਿਕਲ ਜਾਏਗੀ। ਆ ਜਾਓ ਵਾਪਸ। ਉਹ ਜਨਾਬ ਉਹ ਆ ਗਿਆ ਮਾਲਕ ਬੂਹੇ ਤੇ ਮਸਜਿਦ ਦੇ, ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਤੂੰ ਬਾਹਰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ? ਉਹ ਕਿਹੜੀ ਸ਼ਹਿਰ ਤੈਨੂੰ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਆਉਣ ਦਿੰਦੀ? ਨੌਕਰ ਸਿਆਣਾ ਸੀ, ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮਾਲਕ ਜੀ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਦਰ ਨਹੀਂ ਆਉਣ ਦਿੰਦੀ ਉਹ ਹੀ ਮੈਨੂੰ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਆਉਣ ਦਿੰਦੀ। ਨਹੀਂ ਸਮਝ ਆ ਰਹੀ? ਹਾਏ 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 ਹਾਏ। ਤੇ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਨੇ ਸਾਡੇ ਤੇ ਇਹਸਾਨ ਕੀਤਾ, ਕਰਮ ਕੀਤਾ, ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਨਾਲੈਨ ਕਦਮੈਨ ਸ਼ਰੀਫੈਨ ਦਾ ਸਦਕਾ ਰਮਜ਼ਾਨ ਮੁਬਾਰਕ ਅਤਾ ਫਰਮਾਇਆ। ਤੇ ਇਹ ਇਹਦੀ ਉਹ ਜ਼ਰਾ ਹਜ਼ਾਰੇ ਤਸ਼ੱਕੁਰ ਵਾਸਤੇ ਨਾ ਜਾਰੀ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕੀਤਾ ਨਾ ਕਿ 6 ਮਹੀਨੇ ਦੁਆ ਮੰਗਦੇ ਰਹੇ ਫਿਰ ਸਹਾਬਾ ਕਿ ਯਾ ਅੱਲਾਹ ਜੋ ਕੁਝ ਰਮਜ਼ਾਨ ਚ ਕੀਤਾ ਕਬੂਲ ਫਰਮਾ। ਅੱਛਾ ਜਦੋਂ 6 ਮਹੀਨੇ ਲੰਘ ਜਾਂਦੇ ਤੇ ਅਗਲੇ 6 ਮਹੀਨੇ ਕੀ ਕਰਦੇ ਸਾਂ कि या अल्लाह आइंदा का रमजान सानू नसीब फरमा, अल्लाहुम्मा बल्लिग रमजाना, या अल्लाह सानू सही सलामत रमजान तक पहुंचा। रमजान शरीफ की शान है कि 6 महीने उसकी कबूलियत की दुआ पे करते हैं, की शान है कि 6 महीने आइंदा उन पान की दुआ कर रहे हैं। ते तुसी चल चढ़दा ते सजे खब्बे तुसी हो जांदे हो, गल ठीक ते नहीं। ये फर्ज रोजे मुक्के ने, बाकी सारियां शावां जारी हो, सारी ने जारी हो। और चलो रोजे की गल आई तो सुनो तो फिर इंशाल्लाह नमाज पढ़ी कि शवाल मुकर्रम के जेडे रोजे ने ना 6 पता ही होना तुहानू माशाअल्लाह, तरजीह भी तो लानी होंदी। असल च गल पता की है, देखो ना 6 रोजे ने ते इन्हां दी फजीलत पता की है तुहानू पता? 6 रोजे रमजान शरीफ मुकम्मल करके जेड़ा 6 रोजे रखता है जी की फरमाया गया काना कसियाम दहर, इंज ही है कि जिवें उन्हें जमाने भर दे रोजे रखे। दूसरी रिवायत हजरत अबू अय्यूब अंसारी रज़ी अल्लाह तआला अन्हु होते हैं कि इमामुल अंबिया ने फरमाया, और अंदर में इमामुल अंबिया से मैंने सुना है कि जो रमजान शरीफ मुकम्मल करने के बाद 6 रोजे शव्वाल के रखे तो ऐसा ही है जैसे उसने साल भर के रोजे रखे। और एक हदीस पाक में फरमाया जमाने भर के, एक च फरमाया साल भर के, तो मफहूम एक ही है, थोड़ी समझने की लोड़ है तुहानू। देखो जेड़ा हर साल रखेगा ना, हर साल रखेगा ना तो रूटीन ना रखेगा ना, तातुल नहीं विच ले आएगा, तसलसल ना रखेगा ना तो उन्हें जमाने भर दे रख छड़े ना। तो जिन्हें एक बार किधर रख छड़िया फिर किधर डुब्बी मार छड़ी ये वो, तो उसने साल भर के रखे, साल पूरा होना तो साल किवें पूरा? बड़ी मजे की गल सुनो तो लुत्फ आ जाएगा। असल में जो गुज़श्ता उम्म थी ना उम्मते, उन्होंने 3 रोजे फर्ज सन, पता तुहानू? अयामे बैस के रोजे 3, 13वीं 14वीं 15वीं, ये 3 रोजे फर्ज थे। कितने जी? 3। ते महीने च 3 रखे ते साल च कितने बने? दसो जरा। 36 रोजे कितने बने? रमजान शरीफ तो पहली बारी फर्ज होया तो उम्मत मुहम्मद नहीं मिलिया, इहदे च 36 रोजे। हाय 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 हाय। और तुहानू सवाल आ जाना गल सुन के, मैं तो बड़ा वजह आया पढ़ के भला किवें? मैं आख्या रब सोना चाहता ही नहीं उम्मत होवे मेरे महबूब दी ते रह पिछे जावे, क्या उन्हां 36 रखे ते साल बाद 30 रखणगे होवे ना पिछे? नहीं, इमामुल अंबिया की जुबान अतहर से ये जारी कराया नोटिफिकेशन कि शव्वाल मुकर्रम के जो 6 रोजे रखेगा ते कितने बन गए? 36। 30 ते 6 36। गल समझ आ रही तुहाडी कि कोई नहीं आ रही? अपड़ के ना उन्होंने तो फिर मैं साल भर का सवाब है, पिछे नहीं रहने देना तुहानू। उम्मत होवे मेरे महबूब दी रह पिछे जावे, बल्कि उन्होंने पहली उम्मत नूं कहना पिछे होवो, जी पिछली अगे करो। जुमले भी समझ आते हैं, पता नहीं निहार मूवी सुनी जा रहे हो। जी पिछली उम्मत आ रही ने ना, पहली उम्मत कि पहले बढ़ना चाहिए ना चलने च, पहली उम्मतों पहले बढ़ना चाहिए नहीं, उन्होंने को पिछे हो ते असी पिछली हो क्यों जी? उन्होंने को अगे हो। कभी तन्हाई च बह के सोच नहीं
تیرے پیچھے نو اگا کنے کیتا ہے. نہیں سمجھ آ رہی تو اللہ اکبر کبیرہ والحمدللہ کبیرہ. تو دیکھو 36 کر چھڑے. اور ذہن چ رکھو حنابلہ کے نزدیک نا امام احمد بن حنبل ان کے نزدیک نا یہ جو 6 روزے ہیں نا یہ شوال کے وہ کہتے ہیں یہ فرض روزیاں دی ٹکر دے روزے نے. ہاں جی نفلی روزے ہوتے ہیں نفلی نے لیکن نفلوں چ بھی فرق ہوتا ہے. اے فرض دے ٹکر دے نے تاکہ انہیں فرضاں دے نال منا تاکہ تیری ٹکر کا کوئی سامنے ہی نہ آئے. پورے سال موج بنا. اور رکھنے کے اعتبار سے آپ اس کو مسلسل رکھ لیں تو چاہے آپ وقفے سے رکھ لیں رکھنے شمال چی نے گھر کو سمجھ آ رہی. پھر کی ہوئے گا سال بھر دے روزے بولو بولو کی ہوئے گا زمانے بھر کے روزے موجہ ہے کہ نہیں ہے. تو بندہ فٹافٹ رکھ لے تو روٹین بنی ہوتی. میں اگے بھی چاکا ہوتا نا روزہ تو نہیں وہ تو چاکا جہاں چاکے تو فائدہ چکو نا. تھی چاکے بھی ان چک کری جا رہے ہو چاکے تو فائدہ چکو کہ روٹین بنی ہوئی ہے تو اس کا لگتے ہاتھ رکھ لیں تو جب وقفے نہ بھی رکھو. اور کئی بزرگ جڑے سن 2 ایک ہفتے چ رکھتے 2 دوجے ہفتے بلکہ 2 ود رکھ کے نا وہ 4 ہفتے چ رکھ کے پورا مہینہ ہی کور کر لیں. یہ طریقہ ہے بزرگان دین کا. گل تو سمجھ آ رہی تو اگے نہیں آ رہی. تو جن کو اللہ پاک توفیق دے وہ رکھے مہینہ کی 6 روزے رکھے. اچھا یہ دیکھو نا یہ بن پورے سال کے کنے گے چلو بھی سن لو. یہ بھائی فیئرنگ نہیں ہوتی دین اسلام چ. لوجک ہوتی سانو سمجھ آئے بھاوے نہ آئے. لوجک ہوتی کی لوجک سورت کا نام میں اللہ پاک نے فرمایا من جاء بالحسنۃ فلہ عشر امثالھا. جو ایک نیکی کرتا ہے وہ دی 10 نے. یعنی رب فرشتے کو حکم دیتا ہے کیتی ہے نیک کے لکھ 10 10 کے رب 10 لکھوا رہے ہیں. گل کو سمجھ آ رہی ہے نا. اور انہیں 6 روزے رکھے گل سمجھ آ رہی 60 کنے مہینے ہو گئے 2 مہینے تو ادھر رمضان دے 10 مہینے 10 تو 12 کیونکہ 365 دن کا جو ہے نا وہ یہ آپ کا شمسی سال ہوتا ہے. جو قمری سال کا کیلنڈر ہے نا وہ 360 کا ہوتا ہے. ہائے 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 قمری سال کا کیلنڈر کتنا 360 کا. ادھر بھی 360 ریڈی ہوا پیا کیلنڈر کے پیچھے کہہ رہے تھے تیری مرضی ہے. سائنس نے کیلنڈر فٹ کر کے دے چھڑیا ہے. اللہ پاک سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہر لمحہ ہر گام ہر سانس